लोक निर्माण अउ पर्यटन मंत्री ताम्रध्वज साहू अपन निर्धारित दौरा कार्यक्रम के अनुसार सपरिवार भ्रमण के दौरान पर्यटन नगरी रतनपुर पहुंचिस, जिहां सबले पहिली उमन मां महामाया के दरबार म माथा टेक के विधि विधान ले पूजा अर्चना करिस अउ प्रदेश के जनता के खुशहाली बर कामना करिस। ए दौरान स्थानीय अउ क्षेत्र के जम्मो कांग्रेसी कार्यकर्ता अउ महामाया मंदिर ट्रस्ट के जम्मो ट्रस्टी उहां उपस्थित रहिन। ओकर बाद मां महामाया मंदिर कार्यालय म बइठ के मंदिर ट्रस्ट अउ विभागीय अधिकारी मन तीर पर्यटन विकास कार्य के संबंध म आवश्यक चर्चा करे गइस। फेर उमन आगामी कार्यक्रम के खातिर उहां ले प्रस्थान करिन। 3 दिन से दौरे पे निकला हूँ और जहाँ-जहाँ हमारे पर्यटन स्थल है, उनको बाई रोड निकला हूँ, तो सड़कों की हालत भी देखते जा रहा हूँ। साथ में अन्यान्य जो चीज़ें हैं, योजनाएं सरकार की, उसको भी। तो उसी सिलसिले में आज कुरदर से अभी रतनपुर आने का अवसर मिला, महामाया माई के दर्शन करने का अवसर मिला। दौरा बस यही है कि विभागीय निरीक्षण भी हो, लोगों से मिलना भी हो, जानकारियाँ भी हो। तो इसी रूट में हम लोग दौरे में निकले हैं। रतनपुर में जैसे ही प्रवेश करते हैं, यहाँ सड़कों की स्थिति काफ़ी खराब है। पीडब्ल्यूडी के सड़क की स्थिति खराब है, ऐसा तो मैं नहीं कह सकता। अगर पीडब्ल्यूडी की रोड खराब है तो बनवा देंगे, लेकिन नगरीय निकाय की चीज़ होती हो तो उसकी अलग बात है। केंद्र सरकार ने पेट्रोल में थोड़ी सी राहत पहुंचाई है, राज्य सरकार इस पर क्या, आप क्या कहना? केंद्र सरकार ने राहत पहुंचाई है, ऐसा कैसे कहा जा सकता है? पूरा टोटल जोड़े, मोदी जी की सरकार बनने के बाद जितने बार बढ़ा है उसको जोड़ लें। अगर वो 100 रुपये, 75 रुपया बढ़ा के एक दिन 7 रुपया कम कर दे, तो उसको मैं समझता हूँ कम करना नहीं माना जाना चाहिए। एक बार पिछले बार भी हुआ था, लगभग 21 या 25 रुपया बढ़ा था 3 दिन मिला के, और 11 रुपया कम किए, उसके बाद फिर 25 रुपये बढ़ा दिए। तो ये भ्रमित करने के लिए ऐसा जो काम करते हैं वो उचित नहीं है। राहत, जिस दिन इनकी गवर्नमेंट बनी उस दिन क्या रेट था और आज क्या रेट है, उससे तुलना होनी चाहिए। एक बार बढ़ाने या घटाने से तुलना नहीं होनी चाहिए।